कइसे करबे, आज नी बेचे होही गा बेचारा, हे नी, आधा लीटर के ल देतिस जी। दूसरा मन लिख के दे दे, कई झन मन उसने बड़े आदमी के नाम लिख के दे देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब हृदय से मत लो, कोई मिजाल्टी बात हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, रुक्मणी फूलबाई साहू 100 रुपया, मुस्कान रोशन साहू, हाँ, बोईडीह, हाँ, बरमकेला से 100 रुपया, वैष्णवी कोतासुरा से, हाँ, 100 रुपया द्रव्य दान अर्पण, हाँ, मधु मालाकर, सविता मालाकर, तनुजा मालाकर, सनी मालाकर, गणेश मालाकर, कार्तिक मालाकर, सब्बो मालाकर। सब देवता मन में माला चघथे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये देवता मन के ओर से 21 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय हरि पटेल, गौरी निषाद, 100 रुपया द्रव्य दान अर्पण। पी आर खूंटे हिर्री से 100 रुपया, कन्हैया चौहान 20 रुपया, उदय राम यादव भूतपूर्व सरपंच, ये भूतपूर्व झलोक आगे, फेर ये वर्तमान के पंच मन का करत हे ते, हे नी? वर्तमान सरपंच दी ते भूतपूर्व सरपंच आगे। हाँ, उदय राम यादव भूतपूर्व सरपंच, ग्राम पंचायत, हाँ, जिगली, हाँ, समस्त परिवार, लालू, शत्रुघ्न, दौलत, सुशीला यादव सदस्य समूह, इकर ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 51, 51 का। हाँ, सुंदर लैलूंगा, तेजूराम पटेल, केजरी फ्यूल्स टीमन लगा, 51, 51 का। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गोंदा मौहापाली, मनीष शिवा, आलोक अभिनाथ मालाकर के ओर से द्रव्य दान 100 रुपया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। अच्छी बात है, अच्छी बात है। अच्छी बात है, अच्छी बात है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। जनकपुर में परशुराम के आगमन ल सुन के जनक जी प्रसन्न हो गे। आओ महाराज, आओ, आओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले लो, शांति बनाओ। का हो गे ओकर? हाँ, थोड़ा शांति। ये ले, तिल देखो तुम। उसने देखा था। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे जोरदार। कथा म ध्यान दो, ओदे ल कोचक तो फेर देखा, इतनी नहीं देखा सो। तुम्हरे फैमिली के का वो हे? सब ला ताली बजाना हे जोरदार। राधे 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 श्याम से मिला दे। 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 ओ राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। परशुराम के आगमन ला देख के जनक जी प्रसन्न हो गे। गांव के बहिर में स्वागत करे बर निकले हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आओ, आओ महाराज, आपके चरण कमल पड़ गे, हमर जीवन धन्य हो गे। राजन, हम अकारण नहीं आए हन, कारण हे तब आए हन। कइसे? शिव जी के संदेश हे, ओकर पिनाक धनुष तोर राज में माढ़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ ओकर नित प्रतिदिन पूजा करना हे। हाँ, ये बात ला समझ जा। अब मैं जात हूँ महेंद्रगिरी पर्वत तपस्या करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनक जी हाथ जोड़ लिस, कहे लगे, महाराज, त वो धनुष कते कर हे गा? ओला बताते त मैं मंगवा लेतेंव, कथे। ओला मंगवाए नहीं सका, वो जोन कर माढ़े ती कर पूजा कर। तीन तीन पृथ्वी के वजन हे, तेला उठाए सकबे? अरे, अतका वजन हे महाराज, कथे, हव, वो शिव जी के धनुष हे। कइसे? संत महात्मा के निवास हे। तीन पृथ्वी के वजन हे वो धनुष ह। अउ ओला उठाए नइ सकत ददा, जेकर हे तेकर पूजा कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे हव महाराज, परशुराम महेंद्रगिरि पर्वत चल दिस तपस्या करे बर, अउ जनक जी रात के पहरा लगा दिस उहाँ। देखो रे, वो धनुष में कोई प्रकार का अशुद्धि मत हो, हे ना? हाँ, धनुष जेव तेव माढ़े हे, अउ उही करा भवन बना दिस ओकर बर मंदिर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोन स्थिति माढ़े धनुष, उही स्थिति में रोज पूजा करत हे, ओला तिल भर टारे नइ सकत। कइसे? अतक वजन धनुष हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कृपा, हे नी? रोज सुनैना अउ जनक जी पूजा करे ल जाय, सीता मैया थोड़ा थोड़ा बाढ़िस ना, त सुनैना मैया सन वहू पूजा करे ल जाय, जानकी ह। तब जल भरन जानकी आई हो, मोर केवल मा। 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 मोर केवल मा, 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 मोर केवल मा। जल भरन जानकी आई हो, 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 मोर केवल मा। प्रेम से बोल जानकी मैया की जय। त जल धरे हे लोटा में, अउ रानी सुनैना आरती सजाए, फूल पत्रा, राजा तीनों झन चले लग गे। कहाँ? वो धनुष के पूजा करे बर। त जेकर माढ़े तेकर दूबी जाग गे हे ददा, ओला उठाएच नहीं, काला साफ सफाई होही। जोन स्थिति में तेन स्थिति में पूजा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी देखिस, कथे, "हे भगवान, ये शिव जी के धनुष हे," कथे, "अब आज तक एकर साफ सफाई नहीं होए हे, कइसे करांव?" तब बिहान दिन सीता जी सुत उठ के एके झन चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 7 साल के उमर हे ना सीता जी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एके झन चल दिस, ओला साफ करहूं कहि, देख, त्रिलोक विजेता रावण जेला तिल भर टारे नहीं सके हे। कइसे? जनक जी जेला छुए नहीं सके हे, ते धनुष ला साफ करहूं कहि सीता जी जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 7 साल के सीता मैया, हाँ, जल पकड़ी, हे नी? हाँ, जल बोहे हे, ओला धोहूं कहि के वो जगह ला, अउ लीपना हे, अउ लीप के मढ़ाहूं तब पूजा होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी जल बोहली 7 साल के सीता माता, न सुनैना नी बताई, न जनक जी नी पूछिस। अब वो चल दिस, बिहान दिन जाके देखे रहा, सरी दूबी जागे हे, ये शिव जी धनुष हे कथे, अउ साफ सफाई नहीं होय, लिपाए न पोताए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जल बोहे हे सीता जी, अउ चले लग गे कहाँ? उही धनुष माढ़े हे ते करा। जल भरन जानकी आई हो, मोर केवल मा। जल भरन जानकी आई हो, मोर केवल मा। मोर केवल मा, मोर केवल मा। मोर केवल मा, मोर केवल मा। जल भरन जानकी आई हो, मोर केवल मा। जल भरन जानकी आई हो, मोर केवल मा। जइसे जल ले कइसे, हे नी, कइसे करंव अब एला? त जल मढ़ा दिस, गौ माता गोबर खोजत हे। सुरहीना गैया के गोबर मंगाई के, खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। कोई पूजा पाठ करथन, धर्म के आयोजन करथन, त गौ माता के गोबर में लेपन करो, ओमे लक्ष्मी के निवास हे। हव, अउ गाय गोबर से ही गौरी गणेश बनथे, अउ दूसरा गोबर के नहीं बने। बोरहा मत रखे, एकरे सेती ठिकाना नहीं परत जी पूजा ह। आंवरा पूजा करात, त कहीं पूजा करात, अउ गाय गोबर नहीं हे ना, त वो पूजा सफल नहीं हे। भले दूसरा पूजा सामान खंग जही त बन जही। कम होगे का? हेलो, हाँ, एक कनी देख, इको कम होगे का? हेलो, हाँ, देख दादा, आज वो, ये देख कैसे कैसे चाहा बनाइस हे, तब अतका बोलत हँव मैं। हाँ, ये दिन भर रहिस हे आज। हाँ, काढ़ा बनाए बर गे रहिस मोर करा। कैसे महाराज कथे, यार पिरात हे यार गला हा, रोज के बोलई में, है नी? तब ये पिंवरा वाला चाहा बनाए। सब जगह दूध वाला काला चाहा पीथन, ते पिंवरा चाहा दिस हमन ला। काय काल बना दिस दादा, सरर सरर तिरेन बने लागत हे, है नी? त एला कम मत कर, फेर चाहा पिए लाग गे, है नी? अभी रोज बोलना हे, अभी 20 जून तक कंटिन्यू हे प्रोग्राम। कैसे करबे, भगवान चलात हे, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात तो कम ज्यादा मत करबे, बढ़िया चलत हे। आज शिकायत के नहीं, फेर एको कनी अइठे होबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कैसे करबे, हो जाथे, वोल्टेज अप डाउन होथे, तेकरो में होथे, है नी? अब हमन ला का हे, हमन ला बोलना छे, एको कनी पॉइंट मिली ते धड़का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया निषाद, हाँ, चंदली वाले के ओर से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता मैया गौ माता के गोबर नानी अउ धनुष ला उठाए बिना कैसे साफ करे, है नी? त टाप ले डेना में एक ठन डेरी हाथ में धर दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डेरी हाथ में तीन-तीन पृथ्वी के वजन हे, ते 7 साल के जानकी मैया डेरी हाथ में उठा दिस टप ले, अउ टप ले उठा दिस अउ बन खरहा ल नींदत हे गा। वो तो दूबी जागे रहा। डेरी हाथ में तीन-तीन पृथ्वी के वजन, नानमुन बात हे। तोर से हारेंव दाई सीता ला माला निया। तोर से हारेंव दाई सीता ला माला निया। तोर से हारेंव दाई दुर्गा माला निया। तोर से हारेंव दाई दुर्गा माला निया। तोर से हारेंव दाई दुर्गा वो माला निया वो भवानी, हारेंव दाई दुर्गा वो माला निया। तोर से हारेंव दाई दुर्गा वो माला निया वो भवानी, हारेंव दाई दुर्गा वो माला निया। तोर से हारेंव दाई शीतला माला निया। तोर से हारेंव दाई शीतला माला निया। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। भस्मासुर ला भस्म कर डारे, फिर जग राखे न्यारी। तोर से हारेंव दाई दुर्गा माला निया। तोर से हारेंव दाई दुर्गा माला निया। त्रेता में तैं सीता कहाए, रामचंद्र के नारी। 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 रावण कुंभकर्ण बध डारे, फिर जग राखे न्यारी। तोर से हारेंव दाई दुर्गा माला निया। तोर से हारेंव दाई दुर्गा माला निया। तोर से हारेंव दाई दुर्गा माला निया। तोर से हारेंव दाई शीतला माला निया। प्रेम से बोल सीता मैया की जय। 7 साल के जानकी जी हे, ते डेरी हाथ में धनुष ला, तीन-तीन पृथ्वी के वजन हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो आदि शक्ति कथे ओला। धनुष ला टांग दिस, जतका बन खरहा रहा ते सब दूबी ल साफ कर दिस। उहां ले गाय के गोबर से लेपन करत हे, है नी? सुरहीना गैया के गोबारा मंगाई के, खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। ये लिपत रहा ततकी जुवार जनक जी पूजा करे बर सुनैना, अब वो दोनों झन सीता जी ल खोजिन गा। अई सीता जी पूजा करे जाथे, कहाँ हे? कोन जनी महाराज, बिहनिया ले निकले हे। त एक झन दूत कथे, कलश में पानी धरे हे, वो धनुष डहर गे हे महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाके मन देखिन नहीं, त बड़ा अनुपम लीला। सीता जी डेरी हाथ में धनुष ला धर दे हे अउ लेपन करत रहे गा, लिपत रहा। एला देख के जनक जी हाथ जोड़ लिस वा, ये मोर बेटी नहीं होय, आदि शक्ति हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला तीन लोक चौदह भुवन में काकरो पावर नहीं हे धनुष ला उठाए के, तेला मोर बेटी डेरी हाथ में उठा दिस। सुनैना अउ जनक उही दिन जान डारिस के साधारण कन्या नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनक जी उही दिन प्रतिज्ञा करिस, सुनैना, मोर बेटी म अतका पावर हे के धनुष ला उठा दिस, जेला तीन लोक चौदह भुवन में कोई अई नहीं ला उठाए नहीं सके, तिल भर टारे नहीं सके। त मैं प्रतिज्ञा करत हूँ, एकर बर वर होही ना, मोर जमाता होही, एकर पति होही, ते धनुष ला भंजन करही, टोरही, तिही ल मोर बेटी ल दूहूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही दिन प्रतिज्ञा करे हे जनक जी महाराज के धनुष ला जे हा टोर दिही ना, उही ल मैं हा, हाँ, मोर बेटी ल दूहूँ, एरे गेरे ल थोरे दे दूं। तीन लोक चौदह भुवन में जे धनुष ला उठाए काकरो पावर नहीं हे, तेला सीता जी हा डेरी हाथ में उठा दिस। त पुरुष में घलोक सामर्थ्य होना चाहिए कि धनुष के भंजन करे। उही, हाँ, हे नी, पति होही एकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर परशुराम जी बताए हे, हाँ, जे दिन ये धनुष टूटही, ते दिन मोर तपस्या टूटही। अउ वो टोरइया ल देखहूँ, धनुष के टोरइया ल, तहन मोर मातृ हत्या कटही। जनक जानत हे, लीला जोड़े हे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात जनक जी प्रतिज्ञा करिस, बेटी कइसे करत हस? कथे, पिताजी, काली आएंव त देखेंव, इहाँ सब दूबी जागे रहिसे। ओला कहींच नहीं किही, ये तीन तीन धरती के वजन हे कहिके नहीं बताइस ओला। हाँ, त लीप देथों कहिके लीपे हंव मड़हा, ले अब पूजा कर। तब अपनो पूजा करिस, वो दिन ले जनक जी पूजा करे ल नहीं हे, तिही जात। हाँ, तोरे पूजा म सफल हे वो। हम तो आजकल वो दूबी ल उखाने नहीं सकन टार के, अउ ते ओला डेरी हाथ में टांग दे, लीप दे, त तोरे पूजा स्वीकार हे बेटी, वो धनुष ला। जा, अउ उही धनुष से तोर जीवन बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सीता जी वो दिन ले रोज पूजा करे ल जात हे। 7 साल के उम्र से सीता पूजा करे हे वो धनुष के, तो शिव जी के आराधना, गौरी मैया के आराधना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोज गौरी मैया के आराधना करे बर, पूजा करे बर जाय, शिव जी धनुष के पूजा करे, वो साक्षात शिव जी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। ओ शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। ओ शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। आज तुम्हारे भक्तजनों पे आए क्यों, आज तुम्हारे भक्तजनों पे आए क्यों, जिसमें तुम्हारा हाथ वो दुख पाए क्यों? आज तुम्हारे भक्तजनों पे आए क्यों, जिसमें तुम्हारा हाथ वो दुख पाए क्यों? शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी। सब ल गाना हे दाई हो, ओकरे अंश हो तुमन, तुमन ल देवी कथे नहीं, कइसे? दुर्गा दाई के बेटी नहीं कथे, हरो ना, अब्बड़ बड़ कांटा म बइठ जाथे दुर्गा दाई, अब्बड़ बड़ कही झूलथे नहीं, अतक बड़ बड़ कांटा में, त ओकरे बेटी नहीं कथे वो, हरो ना, हाँ चल अगल बगल कांटा पी निकालो, हो, लेन बहिनी तहू देवी चास कहे, अउ सहिल सकबे, करमे नहीं करबे, कहाँ के देवी कहुआ। हाथ ऊपर, सब ल भजन करना हे। शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। ओ शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी, जय हो तेरी, जय हो। शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी, जय हो तेरी, जय हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोज गौरी पूजा अउ शिव जी के धनुष के पूजा करत हे सीता मैया। समय बीते लगे, एती राम सरकार अयोध्यापुरी में राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, ये चारों भाई, हाँ, शिक्षा पूर्ण कर डारे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु गृह गयउ तुरत महिपाला। कइसे? हाँ, गुरु के शरण में दशरथ महाराज पहुंचे हे, वशिष्ठ महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गुरु करा शिक्षा अध्ययन करवात हे कोन ला? राम, लक्ष्मण, हाँ, भरत शत्रुघ्न मन ला वशिष्ठ महाराज गुरु, कुल गुरु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वशिष्ठ कोन ला कथे? जेकर इष्ट देवता जेकर बस में हे, ओकरे नाम वशिष्ठ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम ह इष्ट हे, अब ओकरे बस में हे गुरु के, त ओला वशिष्ठ नहीं कबे त का कबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अल्पकाल सब विद्या पाई, बहुत कम समय में सब विद्या ल जानने वाला हे भगवान। हाँ, काबर? वेद पुराण ह सब ओकरे हे दादा, अब ओकरे ज्ञान ल उही नहीं जाने हे, त दूसरा जानही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल कतको पढ़त हन हमन, हाँ, पूरा 100 नंबर में 100 नंबर लानत हन, तब ले पूरा ज्ञान नहीं हे तोला। किसे? वो तो तीन चार ठन प्रश्न के उत्तर दे हे। आदमी कतवा जोरदार पढ़त हे बहिनिया, भैया, अब 100 नंबर के, अउ ज्यादा ज्यादा 100 ठन प्रश्न होही, वो पूरा पुस्तक के प्रश्न हे का? किसे? हैं? आजकल तो चीट मार के गुरुजी ल पैसा दे के नंबर ल बढ़ा डारत हे। एक झन लइका अब्बड़ पढ़त रहे गा, अब्बड़, हे नी, भारी पढ़ंता वो लइका। हाँ, सब ल जाने पूरा, गुरुजी नहीं जाने ततका जाने। अउ सब पूरा पेपर सब ल बने बने, हे नी, पूरा पेपर एक ठन प्रश्न के उत्तर ल नहीं छोड़े हे, हे नी। सही समय में पेपर दिस, पूरा पूरा पेपर दिस, सही सही उत्तर लिखिस, फर्स्ट डिवीजन में फर्स्ट डिवीजन आए के लइक, तब ले फेल हो गे वो। का कारण हे? तब ले फेल हो गे। पूरा पेपर अच्छा बनाइस, 100 नंबर में 100 नंबर दे के लइक, ते काटेच नहीं सकस, अतका सुंदर उत्तर लिखे हो, हे नी? अब पूरा पूरा पेपर दे हे, तब ले वो फेल हो गे। काबर फेल होइस वो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फेल काबर होइस कथे? वो पेपर में अपन रोल नंबर नहीं लिखे रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे रोले नंबर नहीं लिखे हे, तब कैसे ओकर पेपर ल कैसे जांचही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त ये बात हे, कथा म घलो कहाथस ना, त तोर रोल ह बने रहय ददा, कोनो भका भक खींचत झन लेगे ओ दा। तोर रोल खतम हो गे नी, हे नी? त आदमी उदी ले कहाथे, ते तोर रोल नहीं चले, तोर कोई रोल नहीं हे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शांति में कथा बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नहीं, नहीं, हाँ, हल्ला मत करो। हाँ, गोठियाव झन कथे जी। हाँ, गोठियाना नहीं हे, उलट कहात में, ओकरे सेती तो रोल नंबर बतात हे हमें। अपन आदमी अपन रोल खतम मत करो, गड़बड़ होथे। काबर? दूसरा सुनत हे, देखत हे, तेकर। हाँ, ले उकर बैठ जा, उकर बैठो कथों जी। हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। राम जी पढ़ लिख के तैयार हो हे, उही समय में, हाँ, एक साधु पहुंचे लगे ददा अयोध्यापुरी में। तब, अरे विश्वामित्र, विश्वामित्र महामुनि ज्ञानी, महामुनि ज्ञानी। बसे विपिन, बसे विपिन, शुभ आश्रम जानी। शुभ आश्रम जानी। बसे विपिन, बसे विपिन, शुभ आश्रम जानी। शुभ आश्रम जानी। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। हर दिल में वो बसे हैं, हर दिल में वो बसे हैं, उस प्रेम से पुकारो। पाए हो मानव जिंदगी, पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु ला देखिस ना, तब तो राजा हाथ जोड़िस, "आओ, आओ महाराज।" वो राज ऋषि हे, अउ वो उही राजपाट ल त्यागे हे, तब एमन, ए दशरथ मन ह राज करत हे। वो तो पुरखा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हरिचंद ल सरी, हे नी, लोग लइका ल बेचवा दिस, अइसे साधु हे वो। नानमुन नहीं, विश्वामित्र, ये कोन हे? ये राजपाट ल छोड़ के साधु बने, नानमुन बात नहीं होय। जतका ऐश्वर्य हे, तेल छोड़ दिस, अउ साधु बन गे अपन। कइसे? ओ हरिचंद के सत्यता बगरे लगिस नहीं, परीक्षा ले बर पहुंच गे। हैं? मैं ह वहा, हाँ, राजपाट ल छोड़े हंव, त ते टिंग, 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 टिंग करत हस। कइसे? चल तो असली हरिचंद ते परीक्षा दे। कइसे? 60 भार सोना, तोर मेहनत से कमा के मोला दे दे किहिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त राजा सब हावे ते तो परजा के धन, सब टैक्स वसूलत हे, अउ पुरखा के धन हे, अपन नी कमाए हे, तब कहाँ के 60 भार सोना दिही? तोर कमाए हुए 60 भार सोना ल दे, अतका परदानी अते हते। हरिश्चंद्र गेज ले कर दिस गा। कइसे करंव, ये तो पुरखा के जायदाद हे। अब एला मैं कमाएच नइ हों, काला दान दों? अइसे तिही छोड़े हे, तिही में जियत हन महाराज। ये जतका हे ते जनता मन टैक्स वसूल करत, तेमे जियत हन। मोर मेहनत के कुछ नइ हे, कथे, तब दान देबे तब बनही। अउ तोला हरिश्चंद्र दानी कथे, तीन लोक चौदह भुवन में तोर डंका बाजत हे। तब दे, का करे तारामती रोहित कुमार अउ हरिश्चंद्र दोनों झन निकल गे, कांसीपुरी में चल दिन। कइसे? अउ अपन बीबी ला, अपन बच्चा ला बेच के, अपन आप ला बेच के वो 60 भार सोना दान करिस। त गा, माधो गति तुम्हरो नहीं जानी, कि माधो गति तुम्हरो नहीं। जी माधो गति तुम्हरो नहीं जानी, जी माधो गति तुम्हरो नहीं जानी। एकदम धुरिया काबर करथस कथवा? बंद रहिस हे। माधो गति तुम्हरो नहीं जानी जी, माधो गति तुम्हरो नहीं जानी। जी माधो गति तुम्हरो नहीं जानी, जी माधो गति तुम्हरो नहीं जानी। सतयुग में हरिचंद भयो राजा, सत्य सत्य बखानी। 60 भार सोना के कारण भरे डोम घर पानी जी, माधो गति तुम्हरो नहीं जानी। जी माधो गति तुम्हरो नहीं जानी, जी माधो गति तुम्हरो नहीं जानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर, 60 भार सोना ल दान करिस तब हरिचंद के नाम अमर होइस, अइसे साधु हे वो। अउ उही विश्वामित्र हा, उही अयोध्या में फेर पहुंचत।